मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। प्यार है मंदिर, प्यार पूजा, प्यार की सन राधा। प्यार बिना ये दुनिया तो लागे आधा आधा। प्यार है मंदिर, प्यार पूजा, प्यार की सन राधा। बहुत फैशन ऐसन प्यार के नाम घिनौना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। प्यार खिलौना हो गइल। लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। प्यार में मीरा बिस्ती गईली बन के शाम दीवानी हो। चुमा चाटी से शुरू अब होता प्रेम कहानी हो। प्यार में मीरा बिस्ती गईली बन के शाम दीवानी हो। चुमा चाटी से शुरू अब होता प्रेम कहानी हो। जे मरे के वादा अब तो बात बनाना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। प्यार में लैला पागल भइली, मजनू भइले दीवाना हो। अब के लइका लइकी सन के शरम न बा चरवाना हो। प्यार में लैला पागल भइली, मजनू भइले दीवाना हो। अब के लइका लइकी सन के शरम न बा चरवाना हो। कृष्ण बसंत राहुल राजधानी मन भुलाना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल। आजकल के लइका लइकी खातिर प्यार खिलौना हो गइल।